चुनाव आयोग के निर्देश म प्रदेश भर म जांच के दौरान 66 करोड़ के सामान जब्त। राज्य में विधानसभा चुनाव के दौरान आदर्श आचार संहिता लगे के बाद 8 नवंबर तक के स्थिति म अलग-अलग स्थान में छापामार कार्रवाई के दौरान 66 करोड़ 33 लाख रुपए के अवैध धनराशि जब्त करे गे हे। संगे संग में 17 करोड़ 98 लाख रुपए के नगद राशि के अलावा कुछ सामान भी शामिल हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय से मिले जानकारी के मुताबिक, प्रवर्तन निदेशालय समेत दूसर जांच एजेंसी डहार ले अलग-अलग सीमावर्ती इलाके में जोन गाड़ी मन के जांच करे गिस हे, ओही से ये रकम और सामान बरामद करे गे हे। संगे संग अवैध शराब भी जब्त करे गे हे, जेकर कीमत 1 करोड़ 35 लाख रुपए बताए गे हे। एखर अलावा 3 करोड़ 99 लाख रुपए के नशीला वस्तु भी जब्त करे गे हे। जांच अभियान के दौरान 20 करोड़ 36 लाख रुपए के आभूषण और गहना और रत्न भी बरामद करे गे हे। एखर अलावा दूसर सामान घलो जब्त करे गे हे, जेकर कीमत करीब 22 करोड़ 62 लाख रुपए बताए गे हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहब कंगाले ह बताइन कि विधानसभा चुनाव के दौरान कानून व्यवस्था बनाए रखे बर आवश्यक कार्रवाई करे जात हे। एखर बर पुलिस अधीक्षक के संगे संग पुलिस बल के भी सहयोग लिए जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।